खाटू श्याम की माता की जय। वीणा वाळी मोरे। शक्ती। शाबास। गुरु गुरुदेव संत सेवादास महाराज। वा, वा, वा। यांना नतमस्तक प्राणी। हा, चालू विषय सुरुवात। खरोखर। हा, हा। खूप सुंदर विषय दिले। जोरदार। छ नी, आपण आपल्या बोबडी बोलीती काई बोलेवाळ छा। वा, वा, वा। म्हणजे बामणाशी काय करू? हा, पायीची वाण, पायीची बरी। छ नी? शाबास। कोई आणि एकदम 10 मिनिटर वेळ छ। हा, हा, वा। धावती वेळेमा। हा, हा, नी। जे आपण केतू आया। हा, हा, ऊ केना का? ऊ केताणी। हा, चले जावा। चले जावा। शाबास। कारण रे सारू कोई आय कोनी। हा, हा। आया सो जाएगा। राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे। कितने पहने जंजीर। करा। वा। हा, करू विनंती तोन आदिमाया, हा, फेर दो तो मारो सेवा भाया। हा, करू विनंती तोन आदिमाया, फेर दो तो मारो सेवा भाया। करू विनंती तोन आदिमाया, फेर दो तो मारो सेवा भाया। हा, तू जग जननी जगेरी माता। हा, बा। हे सारी जगेर करतार। बोल, बोल। हे जना जना करती तो पाप। बाबा। हे लखी आणि अवतार। वा, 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 वा। तोन याद कर ई सारी ई दुनिया। हा, फेर दो तो मारो सेवा भाया। करू विनंती तोन आदिमाया, फेर दो तो मारो सेवा भाया। तो आदिमाया का अपनायचं? शाबास। उभे। हा, वा। करा। वा। वसो घोळ मारे समाजेम रोज रे। हाव नी। कहा? कहा? एकेर बसेम एक। एक छेनी। तेनी कसेरी? हाव। भान छेनी। छेनी रे। ओतीज आपणो समाज। हाव, लार रेरो छ। लार रेरो छ। शाबास। आणि ये समाजान जर बिगाड रो। हाव। तो आपण बिगाड रे। वा, वा, वा। कोण? कोण आपण? आपण। शाबास। आपणे गमतीत जास्त समाज। हा, तून मज बिगाड रे छा। हाव नी। शाबास। कहा? कहा? करा। दे। हे आताच पाणी बुडरोच, आताच पाणी। हाव। हे बुडरोच। कसेल रे चाल। बोल। हे डप डप वाया बिया लाग रे जाव। डीजे कसेल रे चाल। बोल। हे डप डप वाया बिया लाग रे जाव। हे 7-8 हजारेरी दारू लावत। 7-8 हजारेरी दारू लावत। माझ्या मारो। ओ माया डीजे कसेन रे चाव। डबडा वाया दारू लाग रे जाव। का डबडा वाया लगा तो बालबच्चा हेवाळ छेनी का? हा, काही छेनी। पण हा। डीजे शिवाय हा, मजा आयेनी बापू। मजा आयेनी। छजा पर वराते बजाई। वराते जाई। वा। आणि सेम से हा। आपणे पारखेडे समोर जर बँड लाय नी, वा, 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 वा। 35,000 लच। हा, वा। कतरा? 35। 35। शाबास रे। अब 35,000। हा। आणि 15,000 दारूमा। दारूमा। 50,000 रुपया वाया। हा, सुधे, सुधे जारेच। कसेन समाज आंग? हा। लाडो लोको नी काही। वा। पण येरो आपणेन। हा, कळरो कोनी रे। कळरो कोनी। शाबास। कोतराच कोनी। एक ने। हे आताच पाणी बुडरोच। आताच पाणी बुडरोच। आजी वाटे जिता माझा मारो बुडरोच। आजी वाटे दी, आजी वाटे जिता माझा मारो बुडरोच। करी तो भजन मुसारे बलावतो। भिखारी भी खावतो न पिसा भी कमावतो। हा, करी तो भजन मुसारे बलावतो। भिखारी भी खावतो न पिसा भी कमावतो। पाणी मुरलो। पाणी मुरलो, जीवा ते जीता माझा मारो बरोबर। जीवा ते, जीवा ते जीता माझा मारो बरोबर। करी तो भजन मुसारे बलावतो। पिसा भी देतो न गाळी भी खावतो। एक एक महाराज, हा बा, 15-15 हजार रुपया लच। शाबास। अब दी तीन महाराज बलाय। हा बा। तो 45,000 रुपया। शाबास, सुधो झाले। वायफट झाले। हा। कतरा? महाराज भांडा गिंडा येत। 45,000 रुपया वायफट झाले रे। झाले, झाले। पण येरो विचार आपणे कन हा, छेनी। छेनी। शाबास। जीवतापणेम कराव रे। वा, वा, वा। मरक तेरवी करन। हा, काही फायदे। काही फायदो छेनी। वा। जीवतापणेम आपण हावनी। 20 रुपया केळा पेढाई कोनी लाते। हा, बरे। आणि मरे 50,000 तेरवी। तेरवी करायचा। हावनी। हा, काही फायदे। आणि वतनारो समाज लार रो। वा, वा, वा। वतराज कोनी? एक नी। हे बांधा करो रे बांधेरी हार गाठी। हा। हे असे असे घरेरी सगाई ती तुटी। वा, वा, वा। हा, बांधा करो रे बांधेरी हार गाठी। हे असे असे घरेरी सगाई ती तुटी। हा, हा। कुवारी रेरी तर। कुवारी रेरी तर, जीवा ते जीता माझा मारो बरोबर। जीवा ते, जीवा ते जीता माझा मारो।